किपूया गःछेँ प्यंगः थां धइगु थासय् पलिस्था याःगु बुंगद्यःया मूर्ति चिकीगु निंतिं पुरातत्व विभागं पौ छ्वया हयेवं बुंगद्यः सम्बन्धी थ्व विवाद आः तक तच्वयाच्वंगु दु। किपुली बुंगद्यः व याकःमिसाया मूर्ति पलिस्था यायेगु ज्या स्थानीय गःछेँ प्यंगः थां त्वाःया सुखी समाजया पहलं जूगु खः। पुरातत्व विभागं अजाःगु पौ छ्वया हःगु खँय् दुःखी जूपिं किपूया सुखी समाजं यलया तःबहालय् बुंगद्यःया पान्जु समक्ष क्षमा पौ, छलफलया निर्णय पौ नापं द्यः पलिस्था यानागुया कारणया पौ आदि लःल्हाःगु दु। नापं किपूया सुखी समाजपाखें बुंगद्यःयात क्षमा पुजा याःगु खःसा फैलद्यःया नं पुजा याःगु खः। अथे हे सुखी समाजपाखें धाःसा बुंगद्यःया मूर्ति मचिकेगु अडान याःगु दु।